शांति है जेॾी महिल तारीख़ आहे 1/6/2024 बेटा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार तव्हां सभु आपसि रूहानी भाउ आहियो। तव्हांजो रूहानी प्यार हुजिणो खपे। आत्मा जो प्यार आत्मा सां हुजे, जिस्म सां न हुजे। प्रश्न बाप पंहिंजे घर जी वंडरफुल ॻाल्हि कहिड़ी ॿुधाईंदा आहिनि? जो उत्तर आहे जो बि आत्मायूं मुंहिंजे घर में ईंदियूं आहिनि उहे पंहिंजे पंहिंजे सेक्शन में पंहिंजे नंबर ते फिक्स थी वेंदियूं आहिनि। उहे कॾहिं बि हिलंदियूं डुलंदियूं न आहिनि। हुते सभी धर्मनि जी आत्मायूं मुंहिंजे नज़दीक रहंदियूं आहिनि। हुतां सां नंबरवार पंहिंजे पंहिंजे समय ते पाठ वॼाइण ईंदियूं। ये वंडरफुल नॉलेज हिन समय कल्प में हिकु बार ही असांखे मिलंदी आहे। ॿियो कोई ये नॉलेज न ॾेई सघंदो आहे। ओम शांति। बाप वेही ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। ॿार ॼाणंदा आहिनि असां आत्माउनि जो बाप सम्झाए थो। बाप पंहिंजे खे आत्माउनि जो बाप सम्झंदा आहिनि। ईअं कोई सम्झंदो न आहे। ॿियो न कोई कॾहिं सम्झाईंदो आहे कि पंहिंजे खे आत्मा सम्झो। ये बाप ही आत्माउनि खे वेही सम्झाईंदा आहिनि। इन ज्ञान जी प्रालब्ध तव्हां नई दुनिया में वठंदा आहियो नंबरवार पुरुषार्थ अनुसार। इहा बि कोई सभी खे यादि न रहंदो आहे कि हीअ दुनिया बदिलण वारी आहे। बदिलाइण वारो बाप आहे। हिते त सम्मुख वेठा आहियो। जॾहिं घर वेंदा आहियो त सॼो ॾींहुं पंहिंजे धंधे आदि में लॻी वेंदा आहियो। बाप जी श्रीमत आहे ॿार किथे बि रहंदे मूंखे यादि करो। जे कन्या हूंदी आहे त उहा ॼाणंदी आहे कि असांखे कहिड़ो पति मिलंदो। चित्र ॾिसंदी आहे त हुनजी यादि ठहिरी वेंदी आहे न। किथे बि रहंदे हिक ॿिए खे ॿई यादि कंदा आहिनि। इनखे चइबो आहे जिस्मानी प्यार। ऐं असांजो आहे रूहानी प्यार। रूहानी प्यार कंहिंसां गॾु? ॿारनि जो रूहानी बाप सां गॾु, ॿारनि जो ॿारनि सां गॾु, ॿारनि जो बाप सां गॾु ऐं ॿारनि जो ॿारनि सां गॾु। तव्हां ॿारनि जो आपस में बि ॾाढो रूहानी प्यार हुजिणो खपे। यानी आत्माउनि जो आत्माउनि सां गॾु बि प्यार खपे न। इहा शिक्षा बि हाणे तव्हां ॿारनि खे मिलंदी आहे। दुनिया जे मनुष्य खे कुझु बि पतो न आहे। इहा शिक्षा बि हाणे असांखे मिलंदी आहे। तव्हां ॿारनि खे हाणे मिलंदी आहे। दुनिया जे मनुष्यनि खे कुझु बि पतो न आहे हिन शिक्षा जे बारे में। तव्हां सभु भाउ आहियो त आपस में ज़रूरु प्यार हुजिणो खपे। छो जे हिकु बाप जा ॿार आहियूं न। हिनखे चइबो आहे रूहानी प्यार। हिनखे छा चइबो आहे? रूहानी प्यार। ड्रामा प्लान अनुसार सिर्फ़ु पुरुषोत्तम संगम युक्त ई रूहानी बाप अची करे रूहानी ॿारनि खे सम्मुख सम्झाईंदा आहिनि। ऐं ॿार ॼाणंदा आहिनि कि बाप आया हुआ आहिनि। असां ॿारनि खे गुल पवित्र पतित खां पावन ठाहे करे साथ वठी वेंदा आहिनि। रूहानी बाप अची करे रूहानी ॿारनि खे इहे सभु ॻाल्हियूं संगम ते अची करे सम्मुख सम्झाईंदा आहिनि। ऐं ॿार ॼाणंदा आहिनि कि बाप हिते आया आहिनि। असां ॿारनि खे गुल पवित्र पतित खां पावन ठाहे करे साथ वठी वञण लाइ। ईअं न कि कोई हथ सां पकिड़े करे वठी वेंदा। सभी आत्मायूं ईअं उड़दियूं जीअं टिड्डियुनि जो झुंड हूंदो आहे। उन्हनि जो बि कोई गाइड हूंदो। गाइड सां गॾु ॿियो बि गाइड्स हूंदा आहिनि जो फ्रंट में रहंदा आहिनि। सॼो झुंड सभु इकठो वेंदो आहे त ॾाढो आवाज़ु थींदो आहे। सूर्य जी रोशनी खे बि ढके ॾींदो आहे। एतिरो वॾो झुंड हूंदो त आत्माउनि जो त केतिरो वॾो अनगिनत झुंड हूंदो। कॾहिं गिनती न करे सघंदा। हिते मनुष्यनि जी गिनती न करे सघंदा आहिनि। भला आदमशुमारी कढंदा आहिनि उहो बि एक्यूरेट न कंदा आहिनि। आत्मायूं केतिरियूं आहिनि उहो हिसाब कॾहिं निकिरी न सघंदे। अंदाज़ लॻाइबो आहे कि सतयुग में केतिरा मनुष्य हूंदा। छो सिर्फ़ु भारत ई हूंदो। अंदाज़ लॻाए सघंदा आहियूं। एक्यूरेट न ॿुधाए सघंदा आहियूं। सिर्फ़ु भारत ई हूंदो। तव्हांजी ॿुधी में आहे कि सभु विश्व जा मालिक ठहूं था। आत्मा जॾहिं शरीर में आहे त जीव आत्मा आहे त ॿई इकठा सुख ऐं दुख भोगंदा आहिनि। इहे ॾाढा माण्हू सम्झंदा आहिनि कि आत्मा ई परमात्मा आहे। उहो कॾहिं दुख न भोगंदी आहे, निर्लेप आहे। ॾाढा ॿार हिन ॻाल्हि में बि मूंझंदा आहिनि कि असां पंहिंजे खे आत्मा निश्चय त करूं लेकिन बाप खे किथे यादि करूं।
लेकिन बाप खे काथे यादि करो। इहे त ॼाणंदा आहियो कि बाप परमधाम निवासी आहिनि। बाप पंहिंजो परिचय ॾिनो अथई। काथे बि हलंदे फिरदे बाप खे असांखे यादि करणो। जीअं बाबा जी छत्रछाया मुंहिंजे मथां आहे, मां बाबा जी छत्रछाया जे अंदरि हलां थी, वियां थी, खायां थी। मां आत्मा आहियां, शरीर न आहियां। बाप रहंदो ई आहे परमधाम में। तव्हांजी आत्मा बि हुते रहण वारी आहे। पोइ हिते पाठ ॿुधाइण ईंदी आहे। इहे बि ज्ञान हाणे मिलियो आहे। इहो बि ज्ञान असांखे हाणे मिलियो आहे कि असां हिते पाठ वॼाइण आहियूं। असांजी आत्मा हुतां जी रहण वारी आहे। मां हिते हेठि आई आहियां पाठ वॼाइण लाइ। इहो बि ज्ञान हाणे मिलियो आहे। जॾहिं तव्हां देवता आहियो, हुते तव्हांखे यादि न रहंदो आहे कि फलाणे फलाणे धर्म जी आत्मा मथे में आहे, मथे सां अची करे हिते शरीर धारण करे पाठ वॼाईंदी। इहो चिंतन हुते न रहंदो आहे, न हलंदो आहे। अॻियां इहो पतो न हुयो कि बाप बि परमधाम में रहंदा आहिनि। हुतां खां हिते अची करे शरीर में प्रवेश कंदा आहिनि। हाणे उहो कंहिं शरीर में प्रवेश कंदा, उहो पंहिंजी एड्रेस त ॿुधाईंदा आहिनि। तव्हां अगरि लिखो कि शिव बाबा केयर ऑफ परमधाम, त परमधाम में त चिठी वञी न सघे। ॾिसो हाणे असांखे सभु पतो आहे न, ईअं ईंदा, ईअं वेंदा। त हाणे असां मथे अगरि चिठी लिखूं त मथे त वेंदी न, इन करे लिखंदा आहियूं शिव बाबा केयर ऑफ ब्रह्मा। पोइ हितां जी एड्रेस विझंदा आहियो। शिव जी ॼाणंदा आहियो बाप हिते ई ईंदा आहिनि, हिन रथ में प्रवेश कंदा आहिनि। इहे त आत्मायूं बि मथां जी रहण वारियूं आहिनि। तव्हां सभु भाई भाई आहे। सदैव इहे सम्झो इहा आत्मा आहे, हिन जो फलानो नाम आहे। आत्मा खे हिते ॾिसंदा आहियूं, परंतु मनुष्य देह अभिमान में अची वेंदा आहिनि। बाप देही अभिमानी ठाहींदा आहिनि। बाप चईंदा आहिनि तव्हां पंहिंजे खे आत्मा सम्झो, पोइ मूंखे यादि करो। हिन समय बाप सम्झाईंदा आहिनि। जॾहिं मां हिते आयो आहियां, अची करे ॿारनि खे ज्ञान बि ॾींदो आहे, परंतु ऑर्गन्स पुराणो ऑर्गन्स वरिता आहिनि। हिन समय बाप सम्झाईंदा आहिनि मां हिते ईंदो आहियां, अची करे ॿारनि खे बि ज्ञान ॾींदो आहे। पुराणा ऑर्गन्स वरिता आहिनि। ॾिसो दुनिया में माण्हुनि खे पुराणी चीज़ ॾियो त सुठी न लॻंदी आहे, लेकिन सेकेंड हैंड चीज़ ॾियो त सुठी न लॻंदी आहे। लेकिन शिव बाप पुराणे ते पुराणो रथ वरितो अथई, है न। कहिड़ो वंडर आहे न। इहे बि असां बाबा खां सिखी सघंदा आहियूं। जंहिंमें मुख्य इहा मुख आहे, अखियूं बि आहिनि। ज्ञान अमृत मुख सां पिलाईंदा आहिनि। इहे ज्ञान अमृत मुख सां मिलंदो आहे न, मुख सां बाबा ज्ञान ॾींदा आहिनि न। गौमुख चईंदा आहिनि, अर्थात माता जो इहो मुख आहे। वॾी माता द्वारा तव्हांखे एडॉप्ट कंदा आहिनि केरु? शिव बाबा ऐं नंढी असांजी मम्मा, उहे हिते आहिनि। इहे ज्ञान सॼो बुद्धि में रहणो खपे। मां तव्हांखे प्रजापिता ब्रह्मा द्वारा एडॉप्ट कंदो आहे, त इहे माता बि थी वई, गायल बि आहे न। तव्हां माता पिता, असां बालक तव्हांजा। गायल बि आहे, तव्हां माता पिता, असां बालक तव्हांजा। त उहे सभु आत्माउनि जो बाप आहे। त उहे सभी आत्माउनि जो बाप आहे। उन्हनि खे माता न चईंदासीं, उहो त बाप आहे। बाप सां वरसो मिलंदो आहे। पोइ माता खपे, उहे हिते ईंदा आहिनि। हाणे तव्हांखे मालूम पियो बाप मथां में रहंदा आहिनि, असां आत्मायूं बि मथे में रहंदियूं आहिनि। पोइ हिते ईंदा आहियूं पाठ वॼाइण। दुनिया खे हिन ॻाल्हियुनि जो कुझु बि पतो न आहे। उहे त ठिकर भितर में परमात्मा खे चई ॾींदा आहिनि, पोइ त अनगिनत थी वञनि। इनखे चइबो आहे घोर अंधियारो। इनखे चइबो आहे घोर अंधियारो। गायन बि आहे न, ज्ञान सूर्य प्रगटिया, अज्ञान अंधेर विनाश। हिन समय तव्हांखे ज्ञान आहे। इहे रावण राज्य आहे, जे कारण अंधियारो आहे। हुते त रावण राज्य हूंदो न आहे, इन करे कोई विकार ई न आहे। देह अभिमान बि न आहे। हुते आत्म अभिमानी रहंदा आहिनि। आत्मा खे ज्ञान आहे। हाणे नंढो ॿार आहियां,
हाणे असां जवान ठहिया आहियूं, हाणे वृद्ध शरीर थियो, हिन करे हाणे इहे शरीर छॾे ॿियो वठिणो आहे असांखे। हिन करे हाणे इहे शरीर छॾे करे ॿियो वठिणो आहे। हुते ईअं न चईंदासीं फलानो मरी वियो, उहो त आहे ई अमर लोग, ख़ुशी सां हिकु शरीर छॾे ॿियो वठंदा आहिनि। हाणे आयु पूरी थी, इहे छॾे नयो वठिणो आहे। इन करे सन्यासी माण्हू सरप जो मिसाल ॾींदा आहिनि। मिसाल वास्तव में बाप जो ॾींदा आहिनि। विशाल बाप वास्तव में बाप ॾिनो अथई, बाप जो ॾिनल आहे न इहे मिसाल। हाणे सन्यासी चईंदा आहिनि सरप जो मिसाल ॾींदा आहिनि, लेकिन इहे त बाबा हाणे ॾिनो अथई, उहो पोइ सन्यासी माण्हू उठाईंदा आहिनि। तॾहिं बाप चईंदा आहिनि इहे जो ज्ञान मां तव्हांखे ॾींदो आहे इहे प्राय लोक थी वेंदो आहे। बाप जे अक्षर बि आहिनि त चित्र बि आहिनि, परंतु जीअं अटे में नमक मिसल त बाप बि सम्झाईंदा आहिनि जीअं सर्प पुराणी खाल छॾंदो आहे न, ॿियो नई खाल अची वेंदी आहे। उनजे लाइ ईअं न चईंदासीं हिकु शरीर छॾे ॿियो में प्रवेश कंदा आहियूं, न, खाल बदिलण जो इहे हिकु सर्प जो ई मिसाल आहे। उहो खाल उन्हनि खे उन्हनि जी ॾिसण में बि ईंदी आहे, कीअं कपिड़ो उतारे ॾींदा आहिनि, वैसे सर्प बि खाल छॾे ॾींदो आहे। पुराणी छॾे पोइ हुनखे नई मिलंदी आहे। सर्प त जिंदो ई रहंदो आहे, ईअं बि न सदैव अमर रहंदो आहे, 2-3 खाल बदिली करे पोइ मरी वेंदो आहे। हुते बि तव्हां सम्झंदा आहियो हिकु खाल छॾे ॿियो वठंदा आहियूं, ॼाणंदा आहियूं हाणे असांखे गर्भ में वञिणो आहे। हुते त आहे ई योग बल जी ॻाल्हि, योग बल सां तव्हां जन्मदा आहियो, हिन करे अमर चइबो आहे न हुनखे, हिन करे अमर चइबो आहे। योग बल सां असां जन्म वठंदा आहियूं, हिन करे अमर चइबो आहे। अर्थात ऐं आत्मा कॾहिं बि बीमारी या कंहिंजे कारण शरीर न छॾंदी आहे, स्वयं पंहिंजी इच्छा सां सिखंदी आहे। आत्मा चईंदी आहे असां हाणे ॿुढा थी विया आहियूं, असांजो शरीर पुराणो थी वियो आहे, हाणे असांखे नयो वठिणो आहे। साक्षात्कार थी वेंदो आहे, हाणे असां वञी करे नंढो ॿार ठहींदासीं। आपे ई शरीर छॾे आत्मा भॼी करे वेंदी आहे, नंढे ॿार में प्रवेश कंदी आहे। हुन गर्भ खे जेल न चईंदासीं, महल चईंदासीं। पाप त कोई हूंदो न आहे जो भोगणो पए, गर्भ महल में आराम सां रहंदी आहे, दुख जी कोई ॻाल्हि न आहे, न कोई अहिड़ी गंदी चीज़ खाराईंदा आहिनि जंहिंसां बीमार थी वञे। हाणे बाप चईंदा आहिनि ॿार तव्हांखे निर्वाण धाम में वञिणो आहे, इहा दुनिया बदिलणी आहे, पुराणी खां पोइ नई थियणी आहे। हर हिकु चीज़ बदिलंदी आहे न, झाड़ सां बीज निकिरंदो आहे, पोइ वरी खां बीज लॻायो त केतिरा फल निकिरंदा आहिनि। हिकु बीज सां केतिरा दाणा निकिरंदा आहिनि न, अगरि असां अनाज जो हिकु बीज बोयूं त केतिरा दाणा निकिरी वेंदा। बाबा चईंदा आहिनि पुराणे खां पोइ ये दुनिया भी पुराणे खां नई थींदी आहे, हर चीज़ बदिलंदी आहे। झाड़ सां बीज निकिरंदो आहे, पोइ बीज लॻायो त केतिरो फल मिली वेंदो आहे। हिकु बीज सां केतिरा दाणा निकिरंदा आहिनि। सत्युग में हिकु ई बार पैदा थींदो आहे योग बल सां, सत्युग में हिकु ई बार पैदा थींदो आहे, उहो बि योग बल सां, मतिलबु हिकु छोरो हिकु छोरी। हिते विकार सां 4-5 बार पैदा करे, हिते विकार सां 4-5 बार बि पैदा करे रही आहिनि। 4-5 त अॼुकल्ह त केॾा सारा, हिकु साथ बि 3-4 पैदा थी विया आहिनि। कलयुगी दुनिया आहे न, त बाबा चवनि था कि सत्युग ऐं कलयुग में ॾाढो फ़र्क़ु आहे, जो बाप बतलाईंदा आहिनि। नई दुनिया पोइ पुराणी कीअं थींदी आहे, हुन में आत्मा कीअं 84 जन्म वठंदी आहे, इहे बि बाबा सम्झाईंदा आहिनि। हर हिकु आत्मा जो पंहिंजो पार्ट आहे, सभु पंहिंजो पार्ट अची करे वॼाईंदा आहिनि। पोइ जॾहिं वेंदा आहिनि त पंहिंजी जॻह ते वञी करे बीह रहींदा आहिनि। असां सभु आत्मायूं पंहिंजो पार्ट वॼायूं था, पोइ जॾहिं असां मथे वेंदासीं त पंहिंजी जॻह ते वञी करे बीह रहींदासीं।
उन में बि पहिरियों गाइड शिव बाबा, पोइ उन खां पोइ मेन आत्मायूं हूंदियूं आहिनि पंहिंजे धर्म जी, पंहिंजी बिरादरी जी हेड वारियूं। उन्हनि जी पिछाड़ी सभु हली वेंदी, उहा शिव बाबा जी पिछाड़ी वेंदी, उन जी पिछाड़ी सभु हली वेंदी। त बाबा चवनि था कि ॾिसो पंहिंजी जॻह ते वञी करे बीह रहींदा आहिनि, जॻह बदिली न थींदी आहे। पंहिंजे धर्म में पंहिंजी जॻह ते नंबरवार बीह रहींदा आहिनि, पोइ नंबरवार हेठि ईंदा आहिनि। पंहिंजी जॻह ते ॾिसो पंहिंजी जॻह ते वञी करे बीह रहींदा आहिनि, पोइ नंबरवार हेठि ईंदा आहिनि। इन करे नंढा मॉडल्स ठाहे करे रखंदा आहिनि मूल वतन जा। सभु धर्मनि जो पंहिंजो सेक्शन आहे। देवी देवताऊं आहिनि पहिरियां नंबर, पोइ नंबरवार ईंदा आहिनि। पहिरियों देवी देवताउनि जी 8 आत्मायूं वेंदियूं, पोइ उनजी पिछाड़ी उनजी पूरी राजधानी वेंदी, पोइ त्रेता युगी आत्मायूं, पोइ द्वापर युग में अलॻि अलॻि धर्म वारी आत्मायूं करे सभु नंबरवार पंहिंजी जॻह ते वञी करे विराजमान थी वेंदियूं। पोइ पंहिंजे समय ते सभु ईंदियूं। पहिरियों वही देवी देवताऊं ईंदा, पोइ उनजी पूरी राजधानी ईंदी वेंदी। त बाबा चवनि था ॾिसो पहिरियों सभु धर्मनि जो पंहिंजो सेक्शन आहे। देवी देवता आहे पहिरियों धर्म, पोइ नंबरवार ईंदा आहिनि, नंबरवार ई अची करे रहंदा आहिनि। तव्हां बि नंबरवार पास थींदा आहियो, उन मार्क्स जे हिसाब सां जॻह वठंदा आहियो। ये बाप जी पढ़ाई कल्प में हिकु बार थींदी आहे। तव्हां आत्माउनि जो केतिरो नंढो सीजरो आहे। जीअं तव्हांजो एतिरो वॾो झाड़ आहे, तव्हां ॿारनि दिव्य दृष्टि सां ॾिसी करे पोइ हुते वेही करे चित्र आदि ठाहींदा आहियो। आत्मा केतिरी नंढी आहे, शरीर केॾो वॾो आहे न। सभी आत्मायूं वञी करे हुते वेहींदियूं, ॾाढी थोरी जॻह में नज़दीक में ई रहंदियूं। ॾाढी थोरी सी जॻह में सभु नज़दीक में ई रहंदियूं। नंढो सो झाड़ हिकदमि गुफ़ा जी गुफ़ा में न, हिकु वॾी गुफ़ा में लास्ट में कॉर्नर में वञी करे हिकु दियो रखो, उहो मथे परम धाम में, उहो असां एंड में वञी करे एतिरी थोरी सी जॻह में सभी आत्मायूं रहंदासीं। बाबा चईंदा आहिनि ॾाढी थोरी जॻह में नज़दीक में वञी करे असां सभु आत्मायूं, हिते त केॾी सारी जॻह वरिती, ऐं मथे हिकदमि नंढी सी जॻह में रहंदा आहिनि। मनुष्यनि जो झाड़ केतिरो वॾो आहे। मनुष्यनि खे त जॻह खपे न, हलणु फिरणु, खेॾणु, पढ़णु, नौकिरी करणु, सभु कुझु करण जी जॻह आहे। निराकारी दुनिया में आत्माउनि जी नंढी सी जॻह हूंदी आहे, इन करे चित्रनि में बि ॾेखारियो आहे। केतिरी नंढी सी जॻह में केतिरी हल्की आत्मायूं, एतिरी हल्की आत्मा जो अखियुनि सां बि न नज़र अचे। एतिरी नंढी सी बिंदी खे छा जॻह खपे, एॾी नंढी सी बिंदी खे छा जॻह खपे। ठहियल हिकु ड्रामो आहे। शरीर छॾे करे आत्मा खे हुते वञिणो ई आहे। तव्हां ॿारनि जी बुद्धि में आहे कि असां हुते कीअं रहंदा आहियूं, ॿिया धर्म वारा कीअं रहंदा आहिनि, पोइ कीअं अलॻि अलॻि थींदा आहिनि नंबरवार। इहे सभु ॻाल्हियूं तव्हांखे कल्प हिकु बाप ई अची करे ॿुधाईंदा आहिनि। बाक़ी त सभी जिस्मानी पढ़ायूं आहिनि, उन्हनि खे रूहानी पढ़ाई न चई सघंदासीं। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो असां आत्मा ई आहियूं, आयम आत्मा, माए माना मुंहिंजो ये शरीर। मनुष्य ये न ॼाणंदा आहिनि, उन्हनि खे सदैव दैहिक संबंध यादि रहंदो आहे। सत्य में बि दैहिक संबंध हूंदो, परंतु हुते आत्म अभिमानी रहंदा आहिनि। इहो पतो हूंदो आहे कि असां आत्मा, ये शरीर असांजो हाणे वृत थी वियो, इन करे असां आत्मा हिकु शरीर छॾे करे ॿियो वठंदा आहियूं। इन में मुंझण जी कोई ॻाल्हि न आहे। तव्हां ॿारनि खे त बाप सां राजा ई वठणी आहे, असां ॿारनि खे त बाप खां राजा ई वठणी आहे। ज़रूरु बेहद जो बाप आहे न। मनुष्य जेसिताईं ज्ञान खे पूरो न सम्झंदा तेसिताईं अनेक प्रश्न पुछंदा रहंदा आहिनि। ज्ञान आहे तव्हां ब्राह्मणनि खे, ज्ञान आहे असां ब्राह्मणनि खे। तव्हां ब्राह्मणनि जो वास्तव में मंदरु अजमेर में आहे। हिकु हूंदो आहे पुष्करणी ब्राह्मण, ॿिया हूंदा आहिनि सार सिद्ध ब्राह्मण। अजमेर में ब्रह्मा जो मंदरु ॾेखारींदा आहिनि, ब्रह्मा वेठो आहे, दाढ़ी आदि बि ॾिनी आहे, उन्हनि खे मनुष्य जो रूप ॾेखारींदा आहिनि। तव्हां ब्राह्मण बि मनुष्य जे रूप में आहियो।
ब्रह्मण के देवता न चईंदसि, सच्चा ब्रह्मण तव्हां आहियो जो ब्रह्मा मुख वंशावली ब्रह्मा जी औलाद आहियूं असां। त असां सभु सच्चा ब्रह्मण आहियूं। उहो कोई ब्रह्मा जी औलाद न आहे, पुठियां अचण वारनि खे मालूम न पवंदो आहे। तव्हांजो इहो विराट रूप आहे, असांजो इहो विराट रूप आहे, इहो बुद्धि में यादि रखिणो खपे। असांजो इहो विराट रूप असांखे बुद्धि में यादि रखिणो खपे। इहा बुद्धि में इहा सॼी नॉलेज आहे जो तव्हां कोई खे सुठी रीति सम्झाए सघंदा आहियो। असां आत्मायूं आहियूं, बाप जा ॿार। असां सभु आत्मायूं आहियूं, असां सभु बाबा जा ॿार आहियूं न। केॾी सारी ढेर आत्मायूं। ये यथार्थ रीति सम्झी करे ये निश्चय पक्को थियणो खपे। ये त यथार्थ ॻाल्हि आहे। सभी आत्माउनि जो बाप हिकु परमात्मा आहे। सभी उन्हनि खे यादि कंदा आहिनि। हे भॻवान मनुष्य जे मुख सां ज़रूरु निकिरंदो आहे। हे भॻवान मनुष्य जे मुख सां ज़रूरु निकिरंदो ई आहे। त सभी भले भॻवान जा अलॻि अलॻि रूप ठाहे वेठा आहिनि, त बि जॾहिं बि हे भॻवान चईंदा आहिनि त मथे ई यादि कंदा आहिनि। त उन्हनि खे बि अगरि असां यथार्थ परिचय ॾियूं कि असां मथे कंहिंखे यादि कंदा आहियूं, त उन्हनि खे बि कम से कम कन में त पतो लॻंदो न, हा भई असां वटि मूर्ति हूंदे हुए बि असां भॻवान खे मथे यादि था करूं त उनजो नाम रूप देश काल छा आहे। परमात्मा केरु आहे इहे कोई बि न ॼाणंदा आहिनि, जेसि ताईं कि बाप अची करे सम्झाए। बाबा चईंदा आहिनि हे भॻवान मनुष्य जे मुख सां ज़रूरु निकितो आहे। परमात्मा केरु आहे इहे कोई बि न ॼाणंदा आहिनि, जेसि ताईं बाप अची करे न सम्झाए। बाप सम्झाईंदा आहिनि। इहे लक्ष्मी नारायण जो विश्व जा मालिक हुया, इहे न ॼाणंदा हुया त ऋषि मुनि पोइ कीअं ॼाणे सघंदा आहिनि। हाणे तव्हां बाप द्वारा ॼाणियो आहे। तव्हां आहियो आस्तिक, छो जी तव्हां रचयिता ऐं रचना जे आदि मध्य अंत खे ॼाणंदा आहियो न। त असां सभु केरु आहियूं? आस्तिक, छो जी असां रचयिता हुन जी रचना जे बारे में ॼाणंदा आहियूं। कोई सुठी रीति ॼाणंदो आहे, कोई घटि। बाप सम्मुख अची करे पढ़ाईंदा आहिनि। पोइ कोई सुठी रीति धारण कंदा आहिनि, कोई घटि धारण कंदा आहिनि। पढ़ाई बिल्कुलु सिंपल बि आहे ऐं वॾी बि आहे। पढ़ाई बिल्कुलु सिंपल बि आहे ऐं वॾी बि आहे। बाप में एतिरो ज्ञान आहे, पूरी सृष्टि जे आदि मध्य अंत जो ज्ञान आहे त ॾाढी सिंपल, लेकिन वॾी बि आहे। बाप में एतिरो ज्ञान आहे जो ज्ञान सागर खे, जिस सागर खे साई ठाहे छॾियो त बि अंत न पाईंदो, त बि अंत न पाईंदो। एतिरो बाबा में बाबा असांखे ज्ञान ॾिनो अथई। ऐं कोई लिखणु वेह सभु एॾा सारा ॿारनि जो ॾिसो केॾी, हर हिकु आत्मा में कोई न कोई विशेषता आहे। बाबा जे ज्ञान खे कंहिं न कंहिं रीति सां हर हिकु आत्मा पंहिंजी रीति सां सम्झाईंदी आहे, दुनिया जे साम्हूं रखंदी आहे। हर हिकु ॿार खे अगरि विहारे छॾियो त हर हिकु ॿार पंहिंजे समझ जे अनुसार, पंहिंजे एरिया जे अनुसार सभु केॾो सुठो ज्ञान ॾींदा आहिनि। ॾिसो कहिड़ी सारी विंग्स ठाहियूं आहिनि। ही त मुख्य आहिनि, लेकिन अगरि हर हिक खे ॾिसो त बाबा जे ज्ञान खे कंहिं रीति सभिनि सम्झो। त बाबा चईंदा आहिनि बाप सहज करे सम्झाईंदा आहिनि। बाप खे ॼाणणो आहे, सुदर्शन चक्रधारी ठहिणो आहे। बाप खे ॼाणणो आहे, सुदर्शन चक्रधारी ठहिणो आहे। सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, सभु संगम युग, सभु युगनि जे बारे में यथार्थ ज्ञान बाबा जो असांखे ॾिनो अथई। उहो बुद्धि में फिराईंदा वञो, अर्थात सुदर्शन चक्रधारी ठहो। अच्छा मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य साथ सदा यादि सहज ठही रहे, हुन जे लाइ हलंदे फिरदे चिंतन करिणो आहे कि मां आत्मा आहियां, परम धाम निवासी। हिते आई आहियां पाठ वॼाइण।
बाप भी परम धाम में रहींदा आहिनि। इहे ब्रह्मा तन में आया आहिनि बाबा। ॿियो आहे जीअं रूहानी बाप सां आत्मा जो प्यार आहे, ईअं आपस में बि सभी आत्माउनि जो रूहानी प्यार हुजिणो खपे। आत्मा जो आत्मा सां प्यार आहे, शरीर सां न हुजिणो। आत्मा जो आत्माउनि सां प्यार हुजे, शरीर सां न। आत्म अभिमानी ठहिण जो पूरो अभ्यास असांखे करिणो। वरदान हद जी कामनाउनि सां मुक्त रहे, सर्व प्रश्ननि सां पार रहण वारा, सदा प्रश्न चित्त। जो ॿार हद जी कामनाउनि सां मुक्त रहंदा आहिनि, उन्हनि जे चहिरे ते प्रसन्नता जी झलक ॾेखारे मिलंदी आहे। प्रसन्नता कोई बि ॻाल्हि में, प्रसन्न चित्त कोई बि ॻाल्हि में प्रश्न चित्त न हूंदा आहिनि। प्रसन्न चित्त कोई बि ॻाल्हि में प्रश्न चित्त न हूंदा आहिनि। इहे छो, हाणे छा थींदो, इन छो कई। उहे सदा निस्वार्थ ऐं सदा सभिनि खे निर्दोष अनुभव कंदा आहिनि। प्रसन्न चित्त जेकी आत्मा हूंदी, उहो कोई बि ॻाल्हि में प्रश्न चित्त न हूंदी। प्रसन्न चित्त आत्मा कोई बि ॻाल्हि में प्रश्न चित्त न हूंदी। उहा सदा ही निस्वार्थ ऐं सभिनि खे निर्दोष अनुभव कंदी। के ॿिए जे मथां दोष न रखंदी। चाहे कोई बि परिस्थिति अची वञे, चाहे कोई आत्मा हिसाब किताब चुकतो करण वारी साम्हूं अची वञे, चाहे शरीर जो कर्म भोग साम्हूं अची वञे, लेकिन संतुष्टता जे कारण सदा प्रसन्न चित्त रहंदी। केतिरी बि दोष न हणंदी कि इन्हनि जे कारण इहे थियो। स्लोगन आहे, व्यर्थ जी चेकिंग अटेंशन सां करो, अलबेले रूप में न करो। व्यर्थ जी चेकिंग अटेंशन सां करो, अलबेले रूप में न करो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।